जान के का बोले हे? अति आनंद होइस। अति आनंद। जब गोपाल मरार के घर ला हाँ। निकल के एक दिन हाँ। घासीदास बाबा रहे तो आज सुंदर के साथ खार तरफ जात हवे। हाँ वो जी। रागी। काए? वो गोपाल मरार की जोन समय की जौन नौकर हे मन हा। हाँ। धान बोए के लिए खेत में गे हे। गे रहय। वही आज इस समय की नौकर मन के पास में फिर घासीदास पहुंचत हवे। पहुंच गे, पहुंच गे भाई। जब पहुंचत हे तो खेत मन ला पार करत जाए। हाँ वो। आज खेत के एक ठन बड़े जाड़ मुही हवय, जेमा थोड़ा से जल भरे हवय। जल भरे रहय जी। जल भरे हे, जेमा दो ठन मछली रहय। हाँ। जब बाबा घासीदास हो आज मुही ला पार होइस, हो गए। बाबा जी के जब ओकर ऊपर में छांव पड़िस, पड़ गे। आज इस समय की मछली जोनी छूट गए।